লংট্রাই বেলি দলাই ত্রিপুরা করমসরাও বীর বিক্রম কিশোর মানিক মেমোরিয়াল কাইদক বিশিনতি T20 নকআউট ক্রিকেট টুর্নামেন্ট ফাইনাল ম্যাচ মুথংজাখা ফাই মানজাफाइका एमएलए पल डांसो बनकारिबो मानजाखा MDC सञ्जय दास MDC बिमल कान्ति चाकमा मण्डल प्रेसिडेन्ट सञ्जित देबर्मा दफानि सामंतांनाय हनै स्निजाक परितोष देबर्मा करमसरानि हदा हामगाय सामंतांनाय गरांग त्रिपुरानो खुबै कुबुनि जुदा जुदा नांनाय सुनाय आदंर जे करमसरा खुटी एसेम्बलिनो इरो 22टा बिसि का 22टा बिसिनि इरो 6टा बिसि इरो सिलेक्ट खालायजाहा तानि हलाय चिनि करमसरा दीर्घदिन चिनि आशा भरोसा चिनि 7 खुटी एसेम्बली एवं 4 नং विधानसभा MDC बिमल कान्ति सार जोंनो इरो सहयोगिता खालायहा फाइनान्सियेलबो सहयोगिता खालाया तानि हलाय चिनि करमसरा इरो खेला फोरों जायगा खेलानो जों आगामी दिन आरो दिसानि बागै तानलाय साराय रक अनेक चिनि जुबक रक निसादिया थाइन दङ खामानि परे बाजे दान्दादर दङ बिनि बागै जे खेला दुला माध्यमे साराय रंनो इरो अकारा रंनो अभिभावकनो आगामी दिन एलार खालि बागै जे खेलाबो एकजन बिद्या मतो আছে खेला दुला खालायबो अनेक आं सोंनायहा वर्ल्ड काप चेम्पियन स्टेट चेम्पियन बिनि बागै आगामी दिन खेलानो जों आगामी बছर दाख्लैसो फाइ चेम्पियननो 50,000 सेकेन्ड रानारनो जों 25,000 आगामी दिन तिनि जों इरो फैफिया इ स्टेजो जोंनि लाइन डिपार्टमेन्टनो इरो फाइ सबायजां जोंनि SDM लंट्राइ बेलिनि उत्तम कुमार भौमिक एवं जोंनि MDC रक MLA रक फाइ जत्त मानजा फाइजा जोंनि SDPU सारबो बिनि बागै बक्सनो कग्रोहा गाव इरो चेष्टा खालामि आगामी बছर फाइनान्सियेल रानि बागै आपनथ' चेष्टा खालामनाय खेला दुलानो सरकार अनेक मखल दङ बिनि बागै इरो आं इ करमसरानि কমিটিনি উপদেষ্টা চেয়ারম্যান খুবই খুশি আমরা টিম অনেক স্ট্রং আমরা সবাই ভালো পারফরমেন্স দিয়েছি স্পেশালি আমরা যারা সিনিয়র প্লেয়ার আছে সবাই আজকে বিগ ম্যাচ সবাই আজকে খুব ভালো খেলছে সবাই ভালো পারফর্ম করছে দেখে আমরা এত ভালোভাবে সাকসেসফুল হয়ে যাচ্ছি আজকে কোন ম্যাচের লগে খেলছে আপনারা আমরা খেলছি শেয়ার করার জন্য জুনিয়র এই বয়সের ফাইনাল আসলো আপনারা কোন টিম আমরা টিমের নাম রেঞ্জ অফ মজুমদার পরবর্তীকালে কোনো স্টেপ আরো আসেনি আপনারা যদি ফিউচারে তারা আরো প্রথমত টুর্নামেন্ট কমিটির ধন্যবাদ জানাই এত সুন্দর টুর্নামেন্ট অর্গানাইজ করার লাগা কমিটির চেয়ারম্যান মাননীয় ফিউচারে টুর্নামেন্ট হইব আর এই টুর্নামেন্টে আমরা অংশগ্রহণ করব আমরা চ্যাম্পিয়ন হব আবার